राम राम सा, स्वागत है आपरो राजस्थानी देसी रसोई में। आज मैं बनाऊला किनारे वाली रोटी। बोले तो पर मारवाड़ी में केवे वा जाडी रोटी किनारे बनाओ, जब इनके किनारे वाली रोटी वा कीकण बनानी है, वनी विधि मैं आपने आगे वीडियो में बताऊला। रोटी बनावा से आपने पहला आटो लेणो है परात में। ओ मैं दो रोटी रो लगभग आटो लीधो हूँ। पहला बारीक आटो लेणो, पसे वण में आधी कटोरी मोटो आटो नोकणो माय आपने, पसे नमक नोकणो है, नमक स्वाद रे हिसाब हूँ नोकणो आपने। ओ लगभग मैं दो रोटी रो आटो लीधो हूँ। ओ मैं लगभग 3 टीपरी तेल नोक्यो हूँ आटा में। ओ भगोली में मैं गरम पानी कीधो तो साइड में, आटो हमेशा गरम पानी मोलनो। और पानी थोड़ो थोड़ो नाखतो रहवणो मायने। अने आटा ने अच्छी तरह मिक्स करनो। ओ देखो आटो पूरी तरह मैं मिक्स कर दियो हूँ, एकदम काटो राख्यो आटो, घट राखणो एकदम। एक हाथे आटो पूरो अच्छी तरह मिक्स नी वे, अणवासी वने आधो आधो भाग में दो कर लेणो। वो मैं आधो आधो भाग कर लियो हूँ ताकि मिक्स अच्छी तरह वेला। इनो अच्छी तरह मिलान एक लोयो बनावणो है। वो देखो मैं जाडो एक लोयो बनाई दियो हूँ। अब मैंने रोटी नी वटनी, घणी पतली नी वटनी आपने, पतली वटोला तो किनारियो नी बनेला इनी, जाडी राखनी है रोटी ने। एक हरीकी वटनी है आपने। चक्कू ती छेद देवणो अटे एक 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 रोटी रे, ताकि रोटी आपी सेको जणे उपे कोनी। आ रोटी बिल्कुल उपणी नी चीजे। रोटी उपे जणे एकदम कड़क नी बने रोटी। दोनों तरफ दे दियो मैं। पछे तवा माथे रेकणी। पहला एक साइड हूँ अने अच्छी तरह पूरी तरह हेकणी है रोटी ने। आ देखो मैं हेक हूँ। एक थालू हेको जने आप जो नॉर्मल रोटी हेको वन तरीको हेकणी है आपने। अब मैं रोटी ने थाल फेरी हूँ। अब मैंने किनारी बनावणी है रोटी री पहला गोल गोल। गैस एकदम धीमे राखणो है, नी रोटी बळ जाए नीचे। इन तरीका हूँ आपने किनारियों करनी है राउंड राउंड। किनारियों पतली करनी है, ज़्यादा जाडी भी नी करनी है। एक बार घरे बनाना जरूर ट्राई करजो। आप मारा चैनल में नया हो तो लाइक और सब्सक्राइब जरूर करजो सा। एंड कमेंट में बताईजो केड़ी बणी आ रोटी आप। आ देखो, सब मैं किनारियों कर ली हूँ लगभग। इन तरीको आपने पूरी रोटी रे किनारियों करनी है गोल गोल। टाइम तो लागे अन रोटी ने सेकण में, लेकिन बहुत अच्छी बने आ रोटी। आप चावो तो आ रोटी दाल रे हाथे भी खा सको, सब्जी रे हाथे भी खा सको। आ रोटी रे किनारी सब तरीको वेगी है। अबे अच्छी तरह गैस मोड़ो राखने सेकणी है रोटी ने पहला नीचू। और रोटी ने घुमावतो रेवणो है, एक जगह पड़ी नी राखणी है। लगभग एक थाल ऊ देख सको आप, पूरी तरह सेक गई है रोटी। हमें एक जाली है, मैं वन जाली माथे रखूँ। आप कने जाली वे तो ठीक, अगर नी वे तो आप तवा माथे ही सेक सको। आधी रोटी जाली माथे राखणी, आधी बाहर राखणी है। आ देखो, हमें रोटी रेडी वेगी एकदम अच्छी तरह सेक दी हूँ मैंने। अब मैंने आपो राउंड राउंड में पूरा में घी भर दो रोटी में। घी ज़्यादा लगावणो इन रोटी में, ताकि टेस्ट अच्छो आवे रोटी रो खावण टाइम में। आ मैं दाल बनाई हूँ पाड़े। आप चाहो तो कोई भी झोल वाली सब्जी हाथे भी खा सको रोटी, ताकि अनमें जो भी चीज़ें झोल वाली सब्जी या झोल वाली कोई आइटम चीज़ें उनमें खावा रो टेस्ट अच्छो आया करे। आ बिना तड़का री एकदम डायरेक्ट मूंग दाल है, अनी रेसिपी भी दियोड़ी है आगे वीडियो में, आप देख सको।